आई भैया हम भोजपुरी गायक जितेंद्र बाबा तिवारी कोरोना के कहर में एगो भजन गईले बानी, ली सुनी। कैसे जल ढारिया करिए बाबा, कैसे जल ढारिया करिए बाबा। निकल कैसे घरी से बहरिया, निकल कैसे घरी से बहरिया, कैसे जल ढारिया करिए बाबा, कैसे जल ढारिया करिए बाबा। पड़ल बा संकट में पूरा ये देश हो, कोरोना मिटा दी धके महाकाल के भेष हो। पड़ल बा संकट में पूरा ये देश हो, कोरोना मिटा धके महाकाल के भेष हो। घोर के पीली बाबा महामरिया, घोर के पीली बाबा महामरिया, कैसे जल ढारिया करिए बाबा, कैसे जल ढारिया करिए बाबा। रउआ तहई बाबा नाथो के नाथ हो, जेकरा पता क देली हो जलाऊ नास हो। हे बाबा हाँ रउआ तहई बाबा नाथो के नाथ हो, जेकरा पता क देली हो जलाऊ नास हो। मरती बिना डोले नाही डरिया, मरती बिना डोले नाही डरिया, कैसे जल ढारिया करिए बाबा, कैसे जल ढारिया करिए बाबा। गलती का भइल बाबा रउआ नजर में, भेज देले बानी बीमारी दुनिया गाँव घर में। बाबा ऐसन का गलती भइल रहे बाबा हो, गलती का भइल बाबा रउआ नजर
भेज देले बानी बीमारी दुनिया गाँव नगर में पूछे अली बाबा तिवारिया लिखे राइटर परशुराम लचरिया कैसे जल ढारिया करिए बाबा कैसे जल ढारिया करिए।